संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 मा। त संगवारी हो, आज हरे करवा चौथ, त सब संगवारी मन ला करवा चौथ के बहुत बहुत बधाई हो। तो संगवारी हो, हमन जाथन थोड़ा से मार्केट, मोर भांची हे ना इकर घर तीर के, तेकर बर साइकिल ले बर। तो चलो मिलथन आगे चल के आप मन से। अउ देखो संगवारी हो, मेहा एदे गोल गोल मेहंदी लगाहूँ, मोर मेहंदी कलर कइसे आहे तेला बताहू। एदे त मेहा डिजाइन वाले नइ लगाहूँ, काबर कि अभी दिवाली काम चलत हे, तहन मेहंदी मन तो सब निकल ही जही। काली दिवाली काम करना हे, त अइसे कहिके तो बने रहू हमर व्लॉग वीडियो में। चलो मिलथन आप मन से आगे चल के, ओमिन घर जाथन। देखो एदे ओमिन ह शर्मा गे, एकरे बर साइकिल ले बर जात हन। एकर घर के ना गुलाब ला देखो, एदे कतेक सुंदर खिले हे। हाँ दीदी, अच्छा पैसा देथस का दे? एदे एकर नानी ना साइकिल ले बर जात हन त पैसा दे बर मोला एदे। त चल जल्दी, लेट होही फिर तोर मामा ला, ड्यूटी जाही। चलो। संगवारी हो, ए हरे साइकिल दुकान, त हमन साइकिल दुकान में एदे पहुँच गे हावन। अब ओमिन अउ ओकर मामा ह साइकिल देखही, काबर कि साइकिल ओमिन ला लेना हे, उही ला पसंद करना हे, ओकरे सेती मैं ह ओमिन ला कहत हौं, "जा ओमिन, तोला साइकिल लेना हे, त तेहा साइकिल ला पसंद कर," कहिके। त ओदे ओह सामने में जाके साइकिल मन ला देखत हे। त बहुत सारा साइकिल दिखे संगवारी हो दुकान में। त ओमिन ह दो तीन ठन साइकिल ला पसंद करे रहिस हे, फिर बाद में एदे चढ़ के देखत हे, ओ वाले साइकिल ला फाइनली करिस हे। त हमन ह नीला कलर वाले साइकिल ला पसंद करे हन संगवारी हो। तहन भैया ह ओ साइकिल ला निकालत हे अउ कुछ कुछ सामान नइ लगे रहे ना साइकिल में, तेला लगा के फिर हमन ला ओ साइकिल ला दीही संगवारी। देखो संगवारी हो, यहाँ कइसन साइकिल साइकिल हे। एदे ओमिन के साइकिल भी फिक्स हो गे ना ओमिन? हाँ, एदे पूरा साइकिल साइकिल हे यहाँ। एदे ए तरफ लइका मन के साइकिल हे, वो देखो छोटे छोटे लइका मन बर एदे। साइकिल के कसत ले संगवारी हो, हमन ह बिल ला बनवान, त दुकान वाले भैया ह एदे बिल ला बनवात हे। फिर भैया साइकिल ला कस डर रिस, तहन ओ चलाय ल गे रिस हे, तहन ला के एदे साइकिल ला दीस हे। भैया साइकिल ला चला के आइस हे दुकान वाले ह, फिर ओमिन ह साइकिल ला चला के देखत हे कि कइसे चलथे, अइसे कहिके। तहन वहू ह साइकिल ला चला के देखिस हे। अउ बहुत दूर चल दे रिस हे, त मैं कहत हौं, "कइसन देर में आस वो?" अइसे कहिके, त हाँसत हे बे। अउ तहन एदे हमन ह, ओमिन ह साइकिल ला लइस हे, फिर हमू मन ह पइसा वइसा दे डरे रहे हन, बिल ह बन गे रिस हे, फिर हमन ह भी घर बर निकलबो संगवारी। तो चलो मिलथन रास्ता में आप मन। फिर हमन ह एदे निकल गे रहेन, मैं अउ ओकर मामा ह स्कूटी में गे हन, अउ ओमिन ह अपन साइकिल ला चलात घर गिस हे बे। तहन फिर हमन ह एदे अब घर पहुँच गेन, तहन घर पहुँच के ओमिन ह अपन नया पाखी कइसे करत हे, पॉपेट फोड़त हे, देख ले, पूजा करे ल छोड़ दे हो। नया साइकिल के पूजा होथे, तहूँ पूजा करना। देख। त चल ओमिन ते पूजा कर, अब हम घर जाथन, अब्बड़ टाइम हो गे, मिठाई दे देबे। संगवारी हो, एदे मोर खाना ह बन गे, 6:30 हो गे, अब कर लेथन पूजा के तैयारी। तो चलो पहली पूजा के तैयारी कर लेथन, फिर तैयार वैयार होके आप मन से मिलथन संगवारी हो। फिर मैं ह एदे रानू घर पूजा के तैयारी करे बर जावत हावों। शाम कन खाना वाना बना डल रहे हूँ, ओकर बाद फिर मैं ह एदे रानू मन के घर में पहुँच गेंव, पूजा के तैयारी करहूँ कहिके। त रानू ह अपन थाली ला तैयार वैयार करके रख डर रहिस हे, करवा मन ला भर डर रहिस हे, मैं ह नइ भर रहे हूँ, त मैं ओकरे घर लेके एदे करवा मन ला भरत हूँ। करवा में, एक ठन करवा में चावल अउ पांच प्रकार के अनाज, मतलब चावल करके पांच प्रकार के अनाज भरे हूँ, एक ठन करवा ला पानी भर के रखहूँ। त मैं ह अपन करवा मन ला सब ला भरत हावों संगवारी हो। रानू ह तो पहिली ले अपन पूरा करवा वरवा ला तैयारी करके रख डरिस। त मोला बोलत चाची अपन शाम का ड्रेस आए बर अइसे कहा, त मैं कहूँ खाना वाना बना हो रानू, फिर ओकर बाद आवत हो तुँहर घर अइसे कहे हो। त कहात हे ले जल्दी जल्दी तोर तैयारी ला तेहा कर ले अइसे कहिके। त महूँ कहात हव हाव जल्दी चांद निकल जही, जल्दी से तैयारी कर लेथन अइसे कहिके। त महूँ ह अपन करवा ला एदे भर के रख डरेंव। तहन पाखी ला बोलत हव बेटा थोड़ा से वीडियो बना दे कहिके। त पाखी ह ही मोर थोड़ा से वीडियो ला बनाइस हे। फाइनली देखो संगवारी हो, हमर तीनों झन के थाली ह तैयार होगे। पूरा सामान मन ला हमन थाली वाली में करके रख डरे हो। रानू, मोर, रेनू, हमन तीनों झन एक जगह पूजा करथन संगवारी हो। जब से रेनू आहे तब से महूँ ओकरे घर जाके पूजा करथों। त ये दे हमर मन के सबो सामान के तैयारी होगे हे। अउ ये जगह ये दे पूरा रख वख भी डले हन, जेकर पूजा करना हे तेकर करवा वरवा फोटो वोटो ला रख के मेहा तैयार होए बर घर चल देथंव। संगवारी हो, होगे हंव मेहा तैयार। अउ ये हरे मोर फाइनल लुक। ये देखो, मैं कइसे दिखत हंव तेला फिर बताहूँ। ये दे पाखी भी तैयार होथे, ये दे मैं जतन हंव बिंदिया, कान के दुनू, ये दे गला के। अउ मन देख के बताहू कि मेहा कइसे दिखत हंव। ए दे, अब मेहा सबसे पहिली पूजा करत हों। रानू मन किहिस, चाची ले ना, तेहा सबसे पहिली पूजा करिस किसे, त मेहा सबसे पहिली पूजा करे हों। त ए दे टीका वीका लगवात हों संगवारी हो, अउ वीडियो ला मेहा जादा लंबा नइ करों, ओकरे सेती मेहा तीनों झन पूजा करे हन, त तीनों झन के थोड़ा थोड़ा बना ले हों। मैं पूजा करे हों, ओकर बाद रानू थोड़ा पूजा करिस हे, त ओकरो थोड़ा से भी वीडियो ले लों संगवारी। इसन में मोर वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो गे रहिस हे, ओकरे सेती थोड़ा थोड़ा से बस मेहा डाल दे हों। त रानू भी ह ए दे एकर जग पूजा करत हेबे, ओहा भी फूल उल चढ़ा डर रहिस, ओकर बाद एकर अब का चढ़ाथे, श्रृंगार के सामान ला चढ़ावत हेबे। रानू पूजा करथे, ओकर बाद फिर रेनू भी ह पूजा। मोर अउ रानू के पूजा करे के बाद संगवारी हो, रेनू ह एदे पूजा करत हे, धूप दिखलाथे। धूप दिखलाए के बाद एदे फूल उल, दूबी, सब जो चढ़ाए के नारियर वारियर, ओला रेनू ह चढ़ावत हे। ओकर चढ़ाए के बाद मेहा पुस्तक पढ़हूँ, अइसे करके मेहा चावल लेथों संगवारी हो, अउ आप मन ह थोड़ा से ओरिजिनल वॉइस में। बोलो दुर्गा माता की जय। इस दिन सुहागन स्त्री को प्रातःकाल ही घर की सफाई आदि करके स्नान से निवृत्त हो लेना चाहिए। स्त्री को पूरे दिन निर्जला उपवास करना चाहिए। फिर पूजन की सभी सामग्री को एकत्रित करें। इसके बाद में शाम के समय अपने घर के पूजा स्थान या आंगन को स्वच्छ पुस्तक पढ़े के बाद संगवारी हो, अब हमन ह करथन आरती। त आप मन ह आरती ल ओरिजिनल वॉइस म सुनो। गरवा माता, हम सबकी माता हो, तुम हो रुद्राणी, मैया तुम हो रुद्राणी। परम करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदि वन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या। हमर मन के आरती भी खतम होगे संगवारी हो। अब हमन ह छत ऊपर जाथन, त मिलथन आप मन से हमन ह छत में। त हमर मन एदे मैं रेनू छत ऊपर आ गे हन, अउ आप मन ह बोलहू कि रानू ह कइसे नइ दिखत हे। त रानू ह लेट होवत हे, अइसे करके ओह पहिली ले पूजा करके उतर गे रिहिस हे। त हमन मैं अउ रेनू दोनों झन एक संघरा पूजा करे हावन। अब हमन ह संगवारी हो एदे चांद के पूजा करत हन, दोनों झन आरती करत हन संगवारी हो। अब मेहा आरती कर डरे हंव, ओकर बाद मेहा फूल उल ला चढ़ावत हंव। सबो वीडियो एक साथ रहिस संगवारी हो, त वॉइस ऊपर नीचे हो जही, ओला ध्यान मत दुहू। ओकर बाद हमन ह चांद के पूजा कर डलथन, फिर हमन दोनों झन अपन अपन पति के पूजा करबो। अउ एदे हमन दोनों झन चंदा ला अर्घ भी देथन। अर्घ ला दे के बाद अपन अपन पति के अब पूजा करबो। मैं ह राशि के पापा के पूजा करत हंव अउ रेनू ह एदे गोलू के पूजा करत हेबे। दोनों झन के वीडियो एक साथ ही संगवारी हो, ओकर सेती वॉइस ओवर करे में थोड़ा से ऊपर नीचे होवत होही, तेला आप मन ह। चांद के पूजा कर डलेन संगवारी हो, फिर हमन ह अपन अपन पति के पूजा करत हावन। त मेहा छन्नी में एदे चांद ला देखे हावों, ओकर बाद राशि के पापा ला छन्नी से देखत हंव, काबर कि बोले जाथे करवा चौथ में छन्नी में चांद ला देखथे, फिर पति ला देखे जाथे, ओकर सेती। फिर रेनू भी ह वइसने करत हे, छन्नी में चांद ला देखिस हे, फिर गोलू ला देखत हे। त मैं आप मन से बार बार बोलत हंव संगवारी हो कि वॉइस ऊपर नीचे हो जाही, काबर कि दोनों झन के हावे ना वीडियो एक साथ, ओकर सेती। त आप मन ह ध्यान मत दूहू मोर वॉइस ला कि ऊपर नीचे होवत हे, अइसे करके। फिर राशि के पापा ह मोला पानी पिलावत हे, ए दे पानी पिलइस हेबे। फिर ओकर बाद मोला मीठा खिलात हेबे, काबर कि कुछु मीठा खिलाना चाहिए अइसे कहिके। तहन ए दे गोलू भी ह रेनू ला पानी पिलावत हेबे। पानी पिलाए के बाद ओ दे मोला अब ए दे मीठा हलवा जो बनाए रहिथन ना मीठा, ओला खिलाथे। रेनू ल भी खिलाइस हे गोलू ह, त रेनू ह हाँसत रहिस हे देख के। फिर मैं ह राशि के पापा ला भी खिलाओं, तहन हमर मन के पूजा। फिर नीचे उतरे हन त दीदी मन भी आइस संगवारी हो प्रसाद दे बर, त हमन ओकर मन साथ भी थोड़ा से वीडियो बना ले हाव। संगवारी हो, त हमर मन के पूजा पाठ हो गे अउ खाना भी खा लेन। छोटे से ही संगवारी हो आज के ब्लॉग वीडियो हो, काबर कि पूजा करत रहें त ज़्यादा से शूट नहीं कर पाहूँ ओकर सेती। अउ आज के वीडियो आप मन ला पसंद आही करवा चौथ वाले हमर मन के, त हमर वीडियो ला एक ठन लाइक कर दूहू, चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, कमेंट में बताओ कि आप मन ला हमर वीडियो कैसे लागथे संगवारी हो। तो चलो मिलथन कुछ अच्छा से वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।